नक्सा नम्बर 16। ओको नक्सा खाङानुम येशू झारालेन खान ओ मते मुआङा देम खाचे हुमुक वा मानमु। येशू आ मुनाचिलाइ निनाम हाङ ओइ छापछुङदा ताया पुची। हेन खामादा ओ झारा मुनाची पापी मया आङ मोदाङका छुटकारा पुमा निकी यङा युङसा बढे मुनाची आ अचो पाप अकांक्षा उनका आ पाप मुङ ओया आङ निकी असिन्ता अछुङ ममुआ तर अरु ची आ पापी याङाङा निकी मान काङची निनाम हाङदा मानलाची कोची बढे मनि सान्दिवा ताया निरिहाङ ची मया आङा। ताया निरिहाङ ची आ येशूलाई चिप्म अकाता येशूलाई अदालत अखाता सिपाही ची आ अढाट्टा अङालुङदा अथुक्ता अटाङदा काढा ओ मुखुन्डा अवाता पुवा ओइसा अमुवा निचे येशू दिछे माइयुङ। मान पादोची येशू आ मानसुमी मुनाचीलाई खो दुङदा वहाको व्यवहार मुमा देना पुची मोलो। देना भने कारण ओकोङे आङा हे येशू ख्रीष्ट मुनाची ओ पाप ओ लागि बलिदान लिमा हेन खामादा ता ओ या आङा। नक्सा नम्बर 17। ओको नक्सादा खाङुम्ने येशू ओ दोङदा पाप काम मुनाचीलाई ओइसा किया सुङ ओ क्रुसदा कङमा सेतमा आउ नियम या आङा। उक्ता रोमी सिपाही आ येशूलाई लाङ छुक्दा किला अढाप्टा मोनकी धाट्ने अमुवाकी क्रुसदा अकंसा मुनाची ओ पाप ओ निकी येशू आ वहाको आङमाखेन आङतु निनाम हाङपा आयङा येशू ख्रीष्ट ओ क्रुस ओ सुमा आङे झारा मुनाची ओ पाप ओ निकी बलिदान लिसा। ओइसा किङे उङकान आ साकङवा दाङकाङे पाप ओ पश्चाताप मुम येशूदा विश्वास युङसिन पाप दाङका लासिन भने येशू आ अनको पाप क्षमा मु। दि खानानि उनका पापी याङाङा तयङिन कि तकाङसिन दि खानानिन आ त मुम ओ पाप चि दाङका क्षमा दोतमा तसन निनाम हाङ आ यङा औ यङदा मिनमा युङसानिन को आनको सामयोक मि या आङ देना भने उनकान आ खाङुम हे ओको झारा आनको निकिङे मुयुङसु। नक्सा नम्बर 18। ओको नक्सा खाङानुम येशू सुङ ओ क्रुसदा सुवा ओ खोसो चेलाचिया अयामलाई लुङटाक ओ एबमादा अयुङसा ओनकी एबमा ओ अहुदलाई अडियङ लुङटाक आ अदिप्ता। येशू ओ सुवा ओ याम सुमकालेनसम्म एबमादा युङा मरियम ओनकी वासुमका मेछाचा माची अएबमादा खाङसिनिकी मबाना तर मोचिया एबमाना हुङसा युङसा ओ अखाङा। ओनकी येशू ओ अयाम मोदा मादुङा अचानक मोचिया स्वर्गदूतची अखाङा मोचिया माचीले अलुवाचु येशू ओदा एबमादा मादुङ खुना फेरि हुवानु लोन्डा ओ याङ खानानिन आ आनको दिवापा अब्राम ओ दुमलाई फेरि मितानुम जब सैतान आ आदम हबालाई अहोप दुम मेतुचिकी हुमुक वा मुमेतुची ओ याङा तब येशू आनको हुमुक वा ओ निकी क्रुसदा सुवा फेरि पुवा लोन्डा उइसाकी आ येशू आ सैतान दुङदा छोसा युङसा ओ याङ हान उङकान दुङदा सैतान ओ अधिकार मादुङ। नक्सा नम्बर 20। झारा नाना बुवाची हान ओको नक्सा खाङानुम येशू हुङाकी पु आलोन्टा पछि 40 लेनसम्म ओको हेनखामादा युङा अकमुलुक मुनाचीलाई दर्शन पुयुङसुची येशू आ अचेलाचीलाई लोची हान उनका निनाम खिम्दु उङ पादा हातङाङा तर खाना निन आ झारा मुनाचीलाई ओको यङ दुम एनमेतानुम कि खोची आछे पाप ओ लागि उनका क्रुसता सुवाङ ओ मृत्युलाई जिते मुङ्की पु आङ लोन्टाङ ओ। हान साङसाङ आ विश्वास ममु उङयङदा अरे मुङचङ ओ अमु खोची ओ पाप क्षमा लि ओया आङ। मोकोची उङका सुद्दा निनाम खिम्दु युङमा मतोक ओया आङ। नक्सादा हाना निन आत खाङुम हे येशू ताया मिचिला छिरुकी निनाम खिम्दु हायाङ। वापाङ स्वर्गदूतची आ ताया मिचिलाई लोची प्रभु येशू फेरि ओको हेनखामादा लाकी ता ओया आङ। नक्सा नम्बर 21। नक्सादा हाङानुम जब हानानिना क्रुसलाई तखाङुम तब येशू आ आनको निकी दिमु ओया आङ। मोको दुम्ची मितानुम उनका झारा पापी या इयन। येशू मते पूर्ण रूप आ धर्मी याक युङयाङ। येशू ओ सुमा ओ मिनमा खाम ओकोङ या आङा हे उनकान आ सुमा दोत ओ ठोङदा प्रभु येशू सुवा। येशू आ आनको पाप ओ दण्ड आङटु युङसु हा निनाम हाङ आ उनकान दा मखाङ। येशू आ आनको निकी धान्तु ओ हु मितानुम उनकान येशू दा विश्वास मुन भने पापी दाङका धर्मी लिसिन। मतनिङे हानानिन ओको सम्बन्ध दा दि तमी तुमियम। येशू ओ क्रुस दा ओ सुमा सानो दुम मादङा खानानिन येशूलाई त छिरुमकी यात्नी यात्नी तखारिन भने उक्लेन येशू आचे अङालुङ खानानिन दाङका लासु ओया आङ। ओन्किङे आइङे येशू दा साकङमा दाङकाङे विश्वास मुवानिन ए। नक्सा नम्बर 22। हान ओको नक्सा खाङानुम निनाम हाङ आ मलो हे लामची हातात या आङ। उक्ता लाम येशू ओ अर्को लाम शैतान ओ। शैतान ओलाम फराकिलो या आङ। शैतान आ बढे मुनाचीलाई अहोप दुम मेतुची खोची ओ लाम दा मकोन। शैतान ओलाम बढे खान्नुयाङ निकी मयङ। तर खान्नुलो खाङानुम मोको लाम खादा तालाकी लुक्याङ। मोको लाम नरकदा तालाकी लुक्याङ। ओन्की मायुङे निनाम हाङ आ शैतान र मानसुमी साकोङ वाचीलाई मोको ठोङदाङे केसुची। हान खाना निन्छे शैतान ओ देङ देङ तकोलिन भने कमाकात ओ ठोङ नरकदा आम्नु ओ साकोङ वा मोदा खातकी लुक नष्ट लिओया आङ। हान उनका हाना निनलाई येशू ओ लाम ओ छाप छोङदा लोनानिन। ओको लाम सानो या आङ थोरै मते ओको लामदा मकुयाङ ओ या आङ। तर येशू ओ लाम खान्नु ओ निनाम खिन्दु तालाकी लुक याङ। खाना निन येशू ओ लामदा तको लिनकी निनाम खिम तामालामा तरुण युङसिन भने शैतान ओ लामलाई छिरानुम येशूलाई टङटानुम। येशू ओ देङदा कोलानिन निनाम हाङ आहाना निनलाई साङनुमा साकोङवा तपन ओ या आङ। येशू प्रभु खाना निन सुद्धा मोको लामदा कोन ओ या आङ। खाना निनलाई त फासिन ओ या आङ। दि खाना निन येशूदा विश्वास तयुङसिन उनकी खाना निन येशूदा मिनमा तयुङसिन तयुङसिन भने ओइसा कि आ प्रभु येशू सुद्धा प्रार्थना मुवानिन। प्रभु येशू उनका उक्ता पापी मुना याकाङा निकी स्वीकार मुङयङ। उनको हुमुक वा ओ अलुङ छुनमा पुमा निकी हाना क्रुस दा तस्यो औ निकी साकोङवा दाङका मितनाङना प्रभु येशू उनकालाई उनको साकोङवालाई साङनुमा मेट्नी पुनिची। उनकी उनका निनाम हाङ सुद्धा युङमा रङाने आलाङे पुनाङना ख्रीष्ट येशू उनको प्रार्थना त एनी पनि ओ निकी आमेन। हान धानी ओ प्रार्थना खाना निन आ साकोङवा दाङकाङे तमुम भने खाना निन हान निनाम हाङ ओ सन्तान तलिसिन ओ या आङ। आम्नो ओपा निनाम हाङ लिसा युङसा ओ या आङ।